सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? हम मन बढ़िया हन संगवारी हो। अभी मैं ह ना अलमारी जमात हूँ, दिखा दे। एमा चिंटू के कपड़ा रहिथे ना, ए वाले मा, अउ एमा जीतू के रहिथे, एमा जीतू के रहिथे। तोर का मा रहिथे? मोर ह ओमा रहिथे। तभो ले एखर बर एला मिलबे नहीं करे कोई चीज ह, ओही ज्यादा पहन के जाथे वो। व्हाइट वाले पहन दे अक्सर। नहीं, वो गंदा हो जाती बरसात में, नहीं पहनो भैया। का होथे, व्हाइट पहनबे नहीं करे है ज्यादा। दे वाले पहनबे। अरे आज कैजुअल डे, जींस पहन के जाहूँ। अउ मोजा नहीं मिला, नहीं मिला कहिके देखे थी, और कतका कन तोर मोजा रखा है दे। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। एकर आगू आगू रखबे निकाल के तब पाथे है दे। लोअर पूछत रहे, लोअरो भी है दे। चिंटू के कपड़ा मन ला जमात हो कहत हो, तो एखर कपड़ा मिल गिस एती बर। मोर कपड़ा ह जमे जुमाए हे। एखरे ह हवय। कई कई जमाथों तब जस के तस कर देथे। मोर ह नहीं होते ज्यादा। तोर ह ना? चिंटू के होथे, काबर के ओती ओती करा देथे। और एक स्पेशल चीज दिखाने वाला हूँ आप मन ला, वीडियो में बने रहो। एक सेकंड, बस एक सेकंड। जो स्पेशल चीज हरे, वो हरे तरंग। एहर 10 रुपया के गुल्लक ए संगवारी हो, इतका बड़े मिले हे। एला ना मैं चिंटू बर लिए रहे हूँ, और एला लिए हो तब से ना वो बहुत खुश रहिथे और पैसा डालथे भी। जब ओला मिलथे ना, तो वैसे नहीं है कि खाए बर छोड़ दे, ओला पैसा मिलथे ना तो वो खाथे भी, आधा के खाही और आधा ल डालही। तो एमा चिल्हर चिल्हर जो भी पैसा है वो सब डालथे, और थोड़ा बहुत मोरो मेर बचथे ना तो ओला भी मैं डाल देथव। एला ना ओकर बर्थडे अभी आने वाला है ना, तो एला मैं फोड़ने वाला हूँ। ओकर बर्थडे बर कुछ काही लूहूँ, कुछ काही अभी डिसाइड नहीं होए कि का लूहूँ, लेकिन लूहूँ। और ओतका कन पैसा एमा नहीं है, जतका हमन सोचत हन ओकर बजट नहीं है, लेकिन एमा थोड़ा बहुत पैसा अउ मिला के देबे नहीं, थोड़ा बहुत पैसा मिला के लेने वाला हन। तो एला ना फोड़बो ना तो दिखाबो आप मन ला कि एमा कतका है, ठीक है। तो एला मैं अभी एती रख देत हूँ। एला ना पुतरू हा एक दिन छू दे रहिस हे, तो इतना वो डर्रा गे रहिस हे कि फोड़ दिही, वो लइका जात हे, तुमन काबर ओला पकड़े ल देत हव, कितना रोए रहिस हे ना। तो अच्छा लगिस देख के कि बचाए के ओखर आदत अभी डलत हे। मैं तो आज तक नहीं बचाए हूँ पैसा। मैं ना एक बार बचाए के कोशिश करे रहे हूँ, सब ला बिच्चे गोठिया लूँ का, ले गोठिया लेथँव, अब गोठियाए ल बैठे छौं त। पैसा बचाए के कोशिश मैं जब भी करे ना, तो मैं एक चीज नोटिस करे हूँ कि जब भी पैसा आथे हाथ में ना, तो हमर साथ ऐसे ऐसे मतलब वो हो जाथे ना घटना कि फिर मोर मन नहीं करिस कि मैं पैसा जमा करके रखूँ। चिंटू की तबीयत, अरे यार, मैं है ना एकदम कोंटा साइड बैठ, मोर मोबाइल टकराथे तहन मोर ना ये हो जाथे। हाँ, तो मैं वही कहत रहूँ, तब से ना मैं पैसा, अंधेरा आथे ती, और देखो मैं कतका साटा में बैठे हूँ मेरे। तो फिर ना मैं पैसा वैसा जमा करे ल छोड़ दिए हूँ मैं, हाँ, मोर से नहीं हो सके दादा, तबीयत वबीयत खराब हो जाथे, मतलब ना। चलो ठीक है, फिर मिलता मैं आप मन से बाद में। देखो चिंटू मेर बहुत सारा कपड़ा है, लेकिन वो पहिने नहीं ज़्यादा, तो मैं है ना ओकरो कपड़ा निकालने वाला हूँ अउ कोई लइका ल देने वाला हूँ, जेला कपड़ा के जरूरत रहे, है ना। और अभी ओकर बर्थडे आने वाला है, तो फिर ओला अउ कपड़ा वपड़ा मिला, मतलब मिलही और हमन दिलाबो भी। मिलथन फिर बाद में। तो जमा डरे मैं संगवारी हो, देखो, देला भी पहिनाहूँ। एती बर एखर पूरा फुल शर्ट मन रखा है। ये ह आहे, हाँ, मोटा वाले जो फुल आस्तीन के टी शर्ट है वो हरे, और ये हाफ आस्तीन के टी शर्ट, शर्ट है, और इमन ह टी शर्ट है पतला पतला वाले, और ये ओखर लोअर, और एती रहिस ओखर जींस मन ह, ये ओखर मोजा, और एती बर ओखर अंडरवियर, और ये रुमाल मन ह रखा है। जम गया अलमारी। एती बर मोर कुछ कुछ सामान, डॉक्यूमेंट वगैरह मन रखा है। ये रहिस मोर पर्स, जो कि शादी बर लिए रहे हूँ। देखो कितना चमकत है। को कर देती हूँ मैं बंद। और एती बर ओखर कपड़ा मन ला निकाल के रखे हूँ इतना सारा। कहाँ का गई गई? ये देखो, ये देखो, पार्टी वियर ड्रेस मन ह ज़्यादा है। दे वाले कपड़ा इतना अच्छा लगथे मोला, आज भी बहुत सुंदर है। देखो एकर क्वालिटी ला, एला पायल लेके आ रहिस हे। देखो इतना प्यारा लगथे आज भी, लेकिन ये अब थोड़ा सा छोटे होथे ना, तो एला ना मैं ह पुतरू ल देने वाला हूँ। एला ओकर मा अउ बहुत सुंदर दिखही, ओकर मा खिलही ये कलर। चिंटू ल भी बहुत सुंदर दिखथे, ओकरो में खिलथे। और अइसने वाले ना देखहूँ, अउ मिल जाए तो। है ना, एकर क्वालिटी आज भी यार, कई साल हो गए। और ये पार्टी वियर वाला और ड्रेस ओखर रखा है, एकर जैकेट, पैंट, एकर पैंट तो चिंटू ला ना सिंपल सिंपल कपड़ा ज़्यादा अच्छा दिखथे, है ना। तो देख, एमन ला रख दिए हँव, एहू मन ला बोरी में डाल के रखहूँ। मिलथन फिर आप मन से बात। तो अभी मैं आ गया हूँ किचन में, और किचन में देखथन का का बने, का नहीं बने। मैं बर्तन धोत रहेंव तब तक सब्जी ला जीतू चढ़ाए रहिस हे, चावल फिर मैं चढ़ा दिए हूँ, ओकर बाद फिर ओहा मोर हेल्प करिस ना सब्जी बनाए में, तो मैं चल दे रहेंव अलमारी बनाए। देखो, चना आलू के सब्जी बनाए हँव। ये देखो, पूरा मसालेदार नहीं बनाए हे, काबर कि एकदम मसाला मसाला हो जाथे करके ना, थोड़े से टमाटर और मसाला दोनों मिक्स करके बनाए हे चना आलू के सब्जी। तो पानी, अच्छा, पानी चालू हो गया, भरा भी गए, कपड़ा के काम भी हो गया मेरा। मिलथन बाद में। बरसात की वजह से पूरा देह गीला हो चुके हे। और एक चीज दिखा रहा हूँ आप मन ला, ओ देखो, ओमा चिड़िया मन, अरे, अरे, ये दे, देख, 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 कैसे झांकत हे, इतना प्यारा पोज दिए हे ना, एकदम, बाप रे, कितना सुंदर दिखत हे। ऐती देख, नीचे, नीचे देख, नीचे। ये देख, रोज इसने ही मन कचरा फैलाथे मेरा। ऐसा बस, ऐसा बस साफ अच्छा, यही चिड़िया आथे का है मेरा? आ, एकर जूता दिखाई दे। बरसात में कैसे होही ते? लाल लाल दिखत हे। ऐसने पहिन के जाबे, पोंछ के रख लो, नहीं खात ना। अरे वाह। कितना प्यारा दिखत हे यार। अउ वो मुड़ ला देख ना, ऐसे करे हे, देख ना, चिरई हे ना एकदम कतना टाइम के। कल बरात। ऐसने करे हे मुड़ी ला। देख ना। हेलो। हाँ, हाँ, झकनाइस, झकनाइस, देख। हेलो। देख। ये तोला चिरई दिखाओ, चिरई। हाँ? तोला चिरई दिखाओ। चिरई दिखा। दूसरा वाली, ये देख। हाँ, ओरिजिनल देख। ये दे, एमा खुसर के बनाथे, देखो, देखो, अभी भी हवे, ओमा लटके हे, लेकिन आज ओमा बैठे हे, कितना प्यारा लगत हे यार। तो संगवारी हो, मैं है ना एक चीज देखे हूँ, अभी चे झाड़ू लगात लगात ही, ये दूसरा वाले जो चिड़िया रहिस ना, वो है ना ले लेके आवत हे, का बोलथे ओला, वो घोंसला बनाए के। और हाँ, बैठे, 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 देखो थी मेरे को, ऐसे मत देखो, प्यार हो जाएगा मेरे को आपसे। कितना प्यारा लगा है। मुआ। दिखत हे ना आप मन ला, जूम करके दिखाए लगी जी, देखो कैसे देखत हे, कितना प्यारा लगत हे। ओखर एक जोड़ीदार है ना, घोंसला बनाए के तैयारी करत हे। ये दे, फिर गिरा दीस रे, ये दे। और ये ना एकदम मजबूत हे, ये मन ह बेचारा मन इतना मेहनत करके, ये गिरे रहिथे तेला ना नहीं उठाए जी, तो कहत रहिस मन ला मत फेंकू, मन ह उठा लेथे कहिके, लेकिन नहीं उठावे। I love you. बहुत सुंदर दिखत हे, एकदम प्यार आथे, इतना प्यारा प्यारा ओखर आँख हे ना, जी करत हे कि ओला मस्त अपन हाथ में ऐसे गोदी में उठा के रखूँ और मोला दाना खिलाऊँ, ऐसे लगत हे। चलो ठीक हे, फिर मैं वीडियो वगैरह बना लेता हूँ थोड़ा बहुत, ओकर बाद फिर मिलता हूँ आपको। तो संगवारी हो, अभी हमन हा नेहरू चौक के पास हन और देखो, हमन हा जात हन घर। कल वापस आ जाए। हाँ, इसके चाचू आए थे छोड़ने के लिए यहाँ तक, है ना? और क्या रखा आप? खिलाओ ना, मेरे को खाने का मन कर रहा है। और पानी रखी हूँ ना आज मैं, प्यास आएगी तो ले लेना, ठीक है? बिंदी निकल गए है यार, देखत हूँ, रखे हूँ, लगा लेत हूँ। हाँ, रखे। लेना बेटा, चॉकलेट खिला ना। बिंदी लगा लो मैं, कैसे लगाऊँ जी? लगा रही हूँ मैं। और चिंटू खाए चालू कर दी, बोला नहीं दे। Thank you. अरे, सवारी पूरा होली तभे लेगी, गर्मी लगत हे बहुत ज़्यादा। अरे, हम फालतू के बैग ला अपन हट रहे हैं। कुछ नहीं है ना, बस वो कैक्टस बस ला रखे हैं। और दो ना, और दो ना। ठीक है, फिर मिलते हैं हम आप लोगों से घर जाए के बाद। बाय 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 बाय। हम लोग पहुंच गए। अरे हमारा चिट्टू अपना बैग अपना खुद रखा है, है ना? कैसा लग रहा है? गोलू लगा रहे हैं फोन हमन हा। ओहर नहीं है घर में, तो दुर्गेश ला भेजत है, तो ओकर आत ले हमन है ना धीरे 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 जात हन। बाल मन पूरा फंस चुके हैं, तेल वेल नहीं लगाए हूँ, तो जाहूँ तो तेल वेल लगा के कंघी करहूँ। पुतरू से मिलने वाले हैं। और दो ठो ओदे कोकड़ा जात हे, आदे चिड़िया। आगे न अपन गाँव संगवारी हो, ओ दे, ओ मेर उतरे हन बस। आगे में है पानी की टंकी और तालाब। तो घर जाके फिर मिलथन आप मन से। कैसे काउंटिंग कर रहे हैं? ए दे, आते ही मना। कैसे कैसे उठा के जा पहुंचा दे, चिंटू लेके जाता, जाएगा? जाओ, काम ले आ तुम। हाँ। जाओ। ऊपर बैठ जा। जाओ, बैठो। सामने बैठ जा, मामा करा। ले ठीक, मैं जात हूँ। बैठ जा बेटा, बैठ जा। काम से आथे उमन ह। तोला घर में एक एक लगा रिस का रे गोलू ह। हम दोनों कोई 4 महीना के छोटे बड़े हन, मोर से 4 महीना के बड़े हो। रे कहत हूँ। सब संगी जहुरिया जैसे ना, तो नाम ले लेके आदत हो गए है, तो भैया नहीं कहा। अरे, वो चलथे दुर्गेश, ऐसे कहिथव, नाम लेथव, 4 महीना के बड़े मोर से। अउ एखर जेन छोटे वाले भाई है ना, तेन ह गोलू से एक दिन, मतलब ना, एक एक टाइम के छोटे बड़े उमन ह। ओह दिन के हो हे का, गोलू रात के, ऐसे टाइप के कुछ हो हे उमन ह, एक एक जुहर के। बाय बाय। पहुँच गए मैं ना। सब का करत हे? तरा जा। दादी बैठे, पहली पैर धोत हव। दे माऊ, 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 माऊ। जा, जा। ए रे माऊ। माऊ आया था, माऊ। अरे वाले मेरा भैया ले। इधर, इधर, इधर। माऊ, माऊ, हाँ, माऊ को देख रहे हैं रे। टाइम हो गिस। ओ स्कूल से आइस, ओकर बाद आए। पाँव परत हँव, ए दादी के पाँव परत हँव। ए अम्मा बैठे। खुश रही, मस्त रही। ले बेटा, जय करो बाबू, जय कर तो, जय कर दे सोना। अरे वाह, राजा भैया, मेरा राजा बेटा। जय कर दे, इनको जय कर दे, जय कर दे बेटा। पाम्पो कर दो, पाम्पो बोल दो। हाँ, जय करो, जय। पाम्पो, उधर, उधर पाम्पो बोलो। पाम्पो बोलो। हाँ, पाँव परत संगवारी, पाम्पो, पाँव पर दे कहत रहे हो तो यहाँ पर फिर चालू हो जाएगा। अरे गोलू, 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 गोलू। गोलू, गोलू। फूफा देना। ए, अपन फूफा ल पूछा। पता है मैं कौन स्कूल में जाता हूँ? राजा बेटा। मैं गरीबी स्कूल जाने लगी है। उनका वीडियो देखा है ना, इसीलिए। पाम्पो? एकर खाना बनत हे। का बनात हे? आलू बड़ी। पाम्पो। बेटी आ, बेटी थोकन आ जा। काजल, ले तो गाना गा तो बेटा, काजर, काजर। ले तो। काजर, काजर, मोर बर ले दे काजर। ले तो बेटा, गाना सुना दे, गाना सुना दे। अब ठीक हो? हाँ, एकदम गुड। ऐसे बोलो, good, good. Good. I love you. Hello. Good. Good. बढ़िया, बढ़िया। पाम्पो बोल दे, पाम्पो। पाँव परत हँव। I love you बोल दे। I love you, I love you, I love you. Thank you. अब फूफा नहीं कहा। पापा, पापा घूमी, घूमी। एला, ये चिंटू ल पहुंचा के मोर बर फेर जात रहिसे दुर्गेश ह, तो ओखर, ओ आशा मनी हा के एक झन लइका छोड़िस हे। ओ मेर तालाब मेर ले, गोपी देखिस त लेके जइसे गइस ना। अउ ए मेर मितानी मन के घर मेर आगे रहे हँव। तब दुर्गेश पहुंचिस हे। बढ़िया। पूजा रहिस हे, पूजा। काम हो जाथे। ए दे, सोरिया भी हे। सोरिया बढ़िया। कौन सा स्कूल में जात? दूसरा स्कूल में जात हस ना? देखे हँव आजे तुम्हर एला इंस्टा में। हेलो बोलो, हेलो। कैसे हो? और मम्मी भी नया मोबाइल खरीदी। बेटा स्कूल जाता है बाबू? स्कूल जाता है बाबू? ले तो, माऊ कैसे बोलता है? कैसे बोलता है माऊ? बोलो, म्याऊं, म्याऊं। पापा। हाँ? पापा घूमने गए हैं, पापा ऊपर नहीं, घूमने, घूमने। चल, उठो। आओ तो, उठो, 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 उठो। चलो, दादी के पास बैठते हैं। और दादी सब बने बने? खिलाते तो बने हैं? हैं? खिलाते। खिलाते हो? हाँ, अच्छा खिलाते। हाँ बेटा। अरे भैया। बहुत दिन बाद आई है ना दादी? है ना? भैया अच्छा खिलाते हैं। पर नानी कही ना, पर नानी, मतलब पर नानी। ए, एकदम ध्यान से देखत हे मोबाइल ला। दे, दे, दे। ले, बाय कर दे, बाय कर दे ना सबको। आजकल रील्स में एकदम ध्यान से देखत रहिथे, ये वीडियो बनथे त। आई लब्बू। पानी। हाँ, नाच। ए, कैसे एला तो लइका मन होती है। बेटी, बेटी, आई लब्बू। तो अभी मैं, हाँ, अभी पहुँचे हँव, अभी टाइम का हो हे? 6:45 हो हे। पानी छिनके छिनके कस होवत हे। ले तो हम कुछ कह दे। का कहूँ बेटी, सब तुमन वीडियो बनाथा तेले। कौन कौन कोटा के रहइया बताहा कमेंट करके, दादी कोटा ले आए हे। तो ठीक।